जय जोहार संगवारी। आजकल आप मन अभी देखत हव, जोहो कॉर्पोरेशन के हर सोशल मीडिया ऐप म बहुत खबर आवत हवे। ये जोहो कॉर्पोरेशन ह संगवारी हो हमर भारतीय टेक कंपनी हे। जेन प्रकार से जैसे गूगल हर हवे, गूगल के भी बहुत सारे एप्लीकेशन हवे, ये अभी आप मन देखत हो तेनो गूगल के एप्लीकेशन हरे। त संगवारी, वही प्रकार से ये जोहो कॉर्पोरेशन हमर भारतीय टेक कंपनी हे। जोहो के भी बहुत सारा एप्लीकेशन आथे। त संगवारी हो, जैसे आप मन जानत हो, मैं ह महेंद्र, अउ आप मन देखत हो सीजी टेक ज्ञान, जिहाँ हमन करथन टेक्नोलॉजी के बात ला अपन बोली भाखा छत्तीसगढ़ी में। त संगवारी हो, ये जोहो कॉर्पोरेशन के दू तीन ठन ऐप हवे, जेन ज्यादा खबर म आवत हवे। एक तो भारत के व्हाट्सएप कहे जात हे, आराताई ऐप, अउ दूसरइया म क्रोम ब्राउजर के जगह म हवे अभी उला ब्राउजर, अउ तीसरइया म संगवारी हो, जेन अभी हमर केंद्रीय मंत्री अमित शाह ह ट्वीट करके कहिस हे, "I have switched to Zoho Mail" करके। तो ये जोहो मेल अभी खबर म आवत हे। तो संगवारी हो, जोहो मेल कैसे बनाए जाथे, मैं आप मन ला बतावत हूँ। चलो, सबसे पहले ये प्ले स्टोर ओपन कर लेना है और फिर ये ओपन करे के बाद ये मेर लिखना हवे जोहो मेल। ये जोहो मेल मैं टाइप कर लेता हूँ। ये जोहो मेल ला टाइप करे के बाद ये आ गया एप्लीकेशन। यहाँ इंस्टॉल करे के ऑप्शन है, इंस्टॉल कर लेता हूँ। इंस्टॉल करे के बाद एप्लीकेशन ला ये ओपन के ऑप्शन आवत हे, ये ओपन कर लेना है। और ओपन करे के बाद ये नीचे में दिखावत हे, "I have no account and sign in" करके। तो ये साइन इन के जेन ऑप्शन आवत हे, वो साइन इन ला क्लिक करना है, ये जो मैं टिक करे हूँ, ये साइन इन करना है। अउ ओखर बाद एला खोलहूँ जैसे, तो ये मेर ये चार पांच ठन ऑप्शन आ जाथे, फर्स्ट यूजर नेम, फिर पासवर्ड, फर्स्ट नेम, लास्ट नेम और मोबाइल नंबर। तो मैं चलो अपन यूजर नेम सेलेक्ट कर लेता हूँ, मैं अपन नाम लिख लेता हूँ महेंद्र जायसवाल। और जौन भी मोर यूजर आईडी ले मैं सेलेक्ट करके देखत हूँ। ये यूजर आईडी ले सेलेक्ट करे के बाद ये ओखर बाद फिर पासवर्ड ला डालना हवे। ये मैं पासवर्ड डाल देता हूँ मैं, चलो ये पासवर्ड डाल दिया। पासवर्ड डाले के बाद संगवारी हो फिर फर्स्ट नेम डाल लेना है, आपके जेन नाम है, जैसे मोर नाम महेंद्र है तो ये फर्स्ट नेम डाल लेता हूँ मैं यहाँ। फर्स्ट नेम के बाद नीचे मा ये दिए है लास्ट नेम महेंद्र, जैसे मैं जायसवाल हूँ तो जायसवाल लिख लेता हूँ। ये महेंद्र जायसवाल। और नीचे में संगवारी हो मोबाइल नंबर ला डाले के ऑप्शन दे हवे, तो ये मोबाइल नंबर ला भी मैं टाइप कर लेता हूँ जैसे। तो ये मोबाइल नंबर ला टाइप करे के बाद ओमे नेक्स्ट कर लेना है और ओ मेर "I have agree term and condition" ला, ओहू ला सेलेक्ट कर लेना है। फिर ये ओटीपी आ जाही, तो ओटीपी आही तो ओटीपी ला संगवारी हो आप मन ह देख के डाल ले हो। ये ओटीपी ला मैं डाल देता हूँ। और ओटीपी ला डाले के बाद यहाँ से फिर नेक्स्ट कर देना हवे। ये ओटीपी आइस हे, मैं एक बार डाले तो गलत हो गइस हे, दूसरइया डालत हूँ मैं, हाँ। तो ये ओटीपी ला डाले के बाद ये हमर जोहो मेल क्रिएट हो गया, जोहो मेल ह अकाउंट ह बन गया। अतका कन सिंपल हवे। ओखर बाद फिर ये मेर जैसे गूगल के जीमेल आथे, सेम उसने ऑप्शन हमन म दिए हे। ये पेंसिल के आइकन दिए हे, मेर ले अपन मेल क्रिएट कर सकत हो, कंपोज कर सकत हो, कोई ला सेंड करना है। ये मेर ये देख मल्टीपल जोहो अकाउंट के दिए हवे। और संगवारी हो, जैसे सेम जेन प्रकार से जैसे गूगल के जीमेल हर होथे, सेम उसने ही ओमा जोहो मेल में दिए हे सब चीज ला। ये कस्टमाइज अगर कुछ करना है, एन्क्रिप्शन वगैरह ला आप मन चालू करहो तो ये सेटिंग ला खोल के मेर ले कर सकत हो। और ये मेर एखर मेन्यू ला मैं खोल के दिखावत हूँ आप मन ले। ये हवे, ये मेर सेंड है, आउटबॉक्स है, इनबॉक्स है, ड्रॉप मैसेज हवे। जेन प्रकार से सेम वही गूगल मेल के जैसे हवे, तो आप मन ला कुछ अलग नहीं लगही। तो संगवारी हो, ये हमर भारतीय टेक कंपनी है, तो एला आप मन देखो और यूज करो। हमर केंद्रीय मंत्री तो स्विच कर लिस, "I have switched to Zoho Mail account" करके। अब आपो मन देखो एला कि कैसे है जोहो मेल ह, एक बार यूज करो। और संगवारी हो, और वैसने टेक के जानकारी पाए बर हमर ये यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करके रख ले हो, और वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला एक ठन लाइक भी कर दे हो। ये देखो, ये सिंपल से हवे, बस अतके कन ही करना है और बाकी कुछ नहीं है एमे। ये जोहो मेल क्रिएट करे मा, और ये मेल वेल ला जैसे आप मन ओपन करके देख सकत हो, ये पेंसिल का आइकन दे है, कंपोज करना है, सेंड करना है, आउटबॉक्स, इनबॉक्स, सब चीज दे हवे एमा। एकदम सरल हवे ये जोहो मेल ह भी गूगल मेल के जैसन। तो संगवारी हो, आज के वीडियो में अतके ही जानकारी रहिस हे। फिर भेंट करबो कोनो नवा वीडियो के संग में। तब तक के लिए हंसत रहो, मुस्कुरात रहो, मोबाइल चलात रहो। जय हिंद, जय छत्तीसगढ़।